मन में उठे विचार तनी बता दा कोटेदार। मन में उठे विचार तनी बता दा कोटेदार। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। तुमसे पूछिला भैया तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। 1 यूनिट पे 5 किलो नियम बाटे लागू। 1 यूनिट पे 5 किलो नियम बाटे लागू। नियम बाटे लागू भैया नियम बाटे लागू। 5 किलो के 23 किलो काहे देला बाबू। 5 किलो पे 23 किलो काहे देला बाबू। यह उठे सवाल मोरे मनवा तुमसे पूछिला। यह उठे सवाल मोरे मनवा तुमसे पूछिला। तुमसे पूछिला भैया तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। जे बाटे खास तोहार जेकर बाटे परिचय। जे बाटे खास तोहार जेकर बाटे परिचय। दू राशन कार्ड बनल बा ओकर बाटे जय जय। दू राशन कार्ड बनल बा ओकर बाटे जय जय। काहे करेला ऐसन कमावा तुमसे पूछिला। काहे करेला ऐसन कमावा तुमसे पूछिला। तुमसे पूछिला भैया तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। दुखिया गरीब के सुनबा नाही वन से रोब जमैबा। वन से रोब जमैबा भैया वन से रोब जमैबा। दुखिया गरीब के सुनबा नाही वन से रोब जमैबा। अजय अजनबी सरिता पूछे कैसे महान कहैबा। अजय अजनबी सरिता पूछे कैसे महान कहैबा। जग में होई अपमानवा तुमसे पूछिला। जग में होई अपमानवा तुमसे पूछिला। तुमसे पूछिला भैया तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। मन में उठे है विचार तनी बता दा कोटेदार। मन में उठे विचार तनी बता दा कोटेदार। काहे कम देला रसनवा तुमसे पूछिला। काहे कम देला